पवन सिंह करे वाला बड़ा चांदनी सिंह से शादी। तारा लोग के पता हुई आज से कुछ दिन पहले ही बात चल रहे कि जनवरी में पवन सिंह के शादी हुई। तो जनवरी है बर्थडे में ज्योति सिंह ना आई रही। पवन सिंह ज्योति सिंह के बीच में विवाद चलता। चांदनी सिंह सब केहू के साथे, आमा के साथे, पवन सिंह के साथे, और पवन सिंह स्पेशल में चांदनी सिंह के केको खियले बड़न। तो का चांदनी सिंह से शादी हुई वीडियो में बने रहो, एक एक डिटेल पर बात करे वाला इंसान आ भैया सूत्रों के हवाले से खबर मिलल बा। सबसे पहले जितना लोग वीडियो देखा था सबका प्रणाम है भैया। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह चांदनी सिंह बहुत ज्यादा फोटो वायरल हो रहा बा। एगो और बात बता दी कि एगो औरियो हीरोइन के संगे फोटो वायरल होला, एगो इनको संगे वायरल होता, तो खाली इनके संगे काहे ना हो मेन चीज ही बा। अच्छा जब पवन सिंह के आंख में से आंसू आ गए तो अंजना सिंह जाके गले लगोगी, लेकिन अंजना सिंह के नाम ना के चांदनी सिंह के काहे नाम होता। एगो बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के अभी फिलहाल में धर्म पत्नी बाड़ी ज्योति सिंह बाड़ी। तो ज्योति सिंह पावर स्टार पवन सिंह ये दोनों जना के शुरू में यानी मार्च अप्रैल में अगला साल बहुत तेजी विवाद रहे, बहुत तेज विवाद चलत रहे ओकरा। लेकिन वो विवाद के बेरा ज्योति सिंह एगो बात कहले रही कि जनवरी में पवन सिंह शादी करे। ओकरा बाद नवंबर दिसंबर में अक्टूबर नवंबर में चुनाव पड़ल। तो पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह एक हो गइल। एक भइला के बाद से फिर बीच में अन बन भइल आ उ अन बन अभी तक ले चल रहा बा। आ उ अन बन के खुलासा बर्थडे के दिने ओकरा बयान पहले होइए गए जाना पर वो अपना उनका आमा के पवन सिंह के जवाब देले रहे। एथी आमा कहले रही कि वो आई थी और पैसा लेके भाग गई। तो कहीं ना कहीं खाली कहा जाला देहात में नु कि अगर आग लागेला तबे धुआं उठेला, बिना आग धुआं ना उठेला। तो आग लगले धुआं उठिए नहीं सकत। तो एगो बात चल रहा कि पिछला बेर कहिया ने हमनी के पता चल रहा है, तो हमनी के वीडियो ना बनैले रहन माने बहुत बार पता चलल कि ज्योति सिंह जोन आइल बड़ी उ कंप्रोमाइज पाइल बड़ी काहे से कि ज्योति सिंह के पैसा दियल बा। ए पर हमनी के ना रहन कोनो सोच हमनी के कितना सच्चाई बा इहो नहीं समझल हमनी के नहीं समझल। लेकिन फिर जब आमा कहली तो तनी ऐसा दिमाग खटक हुए। आ ज्योति सिंह बहुत पहले कहले रही शादी तो जनवरी है तो का खरवास उतरते पवन सिंह शादी करी और। हाँ देखिए एक और बात हम बता दें, एक और बात हम लोग बताते हैं कि पावर स्टार पवन सिंह के साथे चांदनी सिंह फोटो खिंचवाले बड़ी, तमाम लोग खिंचवाले बा, लेकिन चांदनी सिंह फोटो खिंचवाले बड़ी ओमे पवन सिंह के पूरा फुल फैमिली बा। पवन सिंह के आमा भौजाई पुरनकी सास ओकरा बाद इनका भाई के बेटी माने सब लोग एगो परिवार टाइप के। आ चांदनी सिंह के उस दिन ड्रेस भी रहुए एगो दुल्हन वाला, पहले ध्यान दी दुल्हन वाला। ओकरा बाद जब ई सारा चीज जब फोटो एक हो वायरल करता रही ना जे एक गो डालनी आ एक बार डाल के बनाई दे दे पारंपरिक एक हो डाल के वायरल करता रही। यानी रउआ सब जान ली कि आग लागल बा ओमे घी जोन बा कि जनता डालता आवे में हवा ही मारता रही चांदनी सिंह। तो मिला जुला के एगो और खबर बा सूत्रों के हवाले से कि चांदनी सिंह ऑलरेडी शादी कॉलेज बड़ी पहले वाला उपतिया जोन कहले नहीं रोड। लेकिन एगो बात बा कि कहला लोग कि उनकर मर्द विदेश में बाड़न, ठीक बा वो अलग बात माने उनका तलाक हो गया। लेकिन जब बबुआन खूबे हिट भइल चांदनी सिंह के साथे तो कुछ दिन पहले उनकर इंटरव्यू भइल। इंटरव्यू में पूछल गइल कि शादी आप कब करेंगे, तो शादी करेंगे तो सबको बुलाएंगे वो कहले रही। आ फिर कहबी न कि कहीं ऑलरेडी हम शादी कर लिए हो तब ठीक बा शादी कर ली तो उहे जोन बा कि पूरा वायरल हो गइल। आ वही से लोग कहे लागल कि चांदनी सिंह पवन सिंह से शादी करे बड़ी। लेकिन अभी तक ले हम लोग बता दी ऑफिशियल कोनो बयान चाहे कोनो चीज नहीं ना हमनी के बस वही पे बनाते हैं काहे से कि भैया बाकी एगो और बात बता दी कि जितना लोग वीडियो देखता वो लोग से विनती बा कि अपन कमेंट बॉक्स में अपन राय आदमी दे। अरे तो कमेंट बॉक्स में तो ऐसा राय देता लोग चांदनी सिंह बॉक्स में राय जरूर दलो भाई की शादी होई। सुनी ना चांदनी सिंह के पोस्ट के नीचे पवन सिंह से शादी, पवन सिंह के जोड़ी, पवन सिंह के। लेकिन एगो बात हम कहे भाई अभी तक ऑफिशियल कोनो जानकारी नहीं आई तो तू लोग वीडियो मत बनाओ रे पर ज्योति सिंह के चांदनी सिंह के भी बदनाम कइली ठीक काम नहीं है क्यों। हां तो ए पर वीडियो मत बनाओ लो। आ ई सब चांदनी सिंह काम करत रही तब पवन सिंह बड़का स्टार हो तो अपने स्टार के बदनाम ना कइल जाला। चलते एगो बात कह दियल जाई समझौता कइल रिश्ता आ देह पर गिरल चाय
ये दोनों अपन दाग हमेशा खतरा छोड़ के जाला, ई कभी मिटेला ना। तो समझौता अच्छा ज्योति सिंह के साथ समझौता पहले फिर से खत्म हो गया हाँ, तो हैं? उहे बात- तो कहे के माने हमारी बात है। बस बात ये बा। अब देखो बदनाम केहू के ना करे के चाहिए, जब ऑफिशियल बयान आई तो वीडियो बनी। बाकी तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो और चैनल के सब्सक्राइब कर लियो, काहे से कि सब जहां ना मिलेला वो चैनल पर जो ना मिली तो वो कर है ही पर मिली। ठीक बात, सब्सक्राइब कर लियो, बेल आइकन दबा दीजिए। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर